Stage Rishikesh, you have won much important toss. What do you opting in the inaugural match of the tournament? आम्ही फिल्डिंग करत होतो पहिली गेम हा टुर्नामेंटची आम्ही फिल्डिंग करतो आणि या व्हडल्या टुर्नामेंटात सुरुवात करता असताना कशी दिसतात कसो अनुभवाचा आम्ही पहिलो फर्स्ट सीझन खेळले आणि फर्स्ट सीझन आम्ही मातशे कधी कमी पडले सो आम्ही ही अपॉर्च्युनिटी घेऊ शकता आणि बरं खेळून चान्स घेऊ शकतो नितेश टॉस आलेलो असा टॉस किती फरक करू शकता या मॅचिक कसे ना की आम्ही बरेच खेळतो ट्राय करतो बरे खेळतो आणि तुझा अनुभव कसा सेकंड सीझन खेळता तू एज व्हडल्या टुर्नामेंट होतो सो किती असो अनुभव गोंयान असलो फर्स्ट टाइम झाला टुर्नामेंट व्हडलो टुर्नामेंट केन्ना जाण दोन्ही टीमी सगळ्यांक वेलकम आणि कॉंग्रॅच्युलेशन्स आमच्या एंटायर टीमी बऱ्या पद्धतीन सेटअप केला एंटायर आमच्या वांगडा आयज मोर्जी गांवचे सरपंच विलास मोर्जे मांद्रे गांवचे सरपंच किरण सावंत पंच मेंबर बाकीच्या पंचायतीचे हांगासर आसात सो म्हाका दिसता ह्यो टुर्नामेंट एक कंप्लीट डिफरंट वेगळ्या पद्धतीन टुर्नामेंट केला ह्यो आमच्या मतदारसंघात 9 गांवां खातीर केला आनी म्हाका दिसता सगळ्यांक एक्साइटमेंट चड आहा म्हणजे प्लेयर्सांकूच न्हू जे गांवांतले सगळे स्थानिक आहात ते सपोर्टाक आपली टीम जिंकची म्हणून सगळे एक्साइटेड आहा आनी प्रत्येक जण सपोर्टाक येता आनी एक्साइटमेंट वाडलेली आहा ह्यो फक्त क्रिकेट टुर्नामेंट न्हू पूण एक नवूय गांव एकीकडे हाडपा खातीर ह्यो टुर्नामेंट आसा आनी म्हाका दिसता ह्यो वन ऑफ द मोस्ट सक्सेसफूल टुर्नामेंट जातलो अशें आशा दवरता आनी परत एकदा ऑल द बेस्ट फॉर ऑल द टीम्स थँक्यू कितें सांगूंक सोदता हे गेमी बद्दल आयचे आमदार चेसकाक सगळ्यांचे स्वागत करता हो प्रेस्टिजियस इव्हेंट म्हाका दिसता मांद्रे मतदारसंघात हो पयले फावट जाला सो तशीच तेजी तोखणाय करता आमदाराची की अशेंच तेणें टुर्नामेंट घडोवन हाडचें आनी बरें दिसता की मांद्र्यांतले 9 पंचायतींतले मार्की प्लेयर 2 आसतले आनी एंटरटेनमेंट हा क्राउड हा आनी म्हाका दिसता की on a bigger scale as he personally is so much involved with the game and so much for the betterment of this society. Take the stock of the situation of the bed of the bikes. म्हाका दिसता हे बरो इव्हेंट that created a lot of hype गरज आसा and also जे लोक just a few days back saw a reel of Sanju Rathod will be performing after the finale. आणि ताका ऑल द बेस्ट थँक्यू So many of तुम्ही पळयतात GNH. वाह बेटे के आने की खुशी में आज तो किचन महक रहा है। ये लीजिए पंचामृत गुड़ से बनी हुई खीर का स्वाद लीजिए। तेरे हाथ में क्या है? पंचामृत नमक। अभी तो आते ही बोलेगा ना कहाँ है मेरे पकोड़े। आ गया मेरा रिजवान। तुम्हारे पसंदीदा पूरी और छोले और ये लो तुम्हारे पकोड़े। मेरी तरफ से बिरयानी। ये तुम्हारी फेवरेट खीर। स्वाद का कोई धर्म नहीं होता। पंचामृत भारत की पहचान, घर घर में पंचामृत।